सभिनी प्यारनि दोस्तनि खे अस्सलाम वालेकुम या अली सलाम मदद सिंध जे मौसम सां गॾु मां तव्हांजो प्यारो दोस्त वक़ार अली हिरन। दोस्तों कुछ मसरूफ़ियात जे करे तव्हांखे टाइम न ॾेई सघियसि ऐं अॼु हिन वीडियो में तव्हांखे मौसम जी मुकमल मालूमात ॾींदसि त मई जे जेके आख़िरी ॾींहंनि में मौसम कीअं हूंदो ऐं छा सूरत हूंदी, को मग़रबी सिस्टम आहे या न आहे, मुकमल रिपोर्ट जेका आहे इन वीडियो ते तव्हांखे ॾींदसि। दोस्तों कल ऐं टियों ॾींहुं 12 ऐं 13 मई ते सिंध जे कुझु इलाइक़नि में मतिलबु कोस्तानी इलाइक़नि हैदराबाद जामशोर इलाइक़नि में लुक लुक कर ठहिया। उन खां पोइ ओलह सिंध जे कुझु इलाइक़नि में लुक लुक कर ठहिया। उत्तर सिंध जे कुझु इलाइक़नि में जेके आहिनि कल 13 तारीख़ ते लुक लुक कर ठहिया। कुझु इलाइक़नि में असांखे बरसाति जा इतला मिलिया आहिनि सिंध जे कुझु इलाइक़नि में। त हीअ लुक लुक कर पहिरीं बि आउं चई चुको आहियां 8 तारीख़ जेका वीडियो मूं अपलोड कई हुई त ॿुधायो हो त 12, 13, 14, 15, 16 ते लुक लुक कर ठहंदा जंहिंमां कुझु इलाइक़नि में बरसाति थी सघे थी। यादि रहे त लुक लुक कर हमेशह मंझंदि खां पोइ ठहनि था ऐं राति जो जल्दी ख़तमु थी था पवनि। को वॾो माना सिस्टम न आहे त सिस्टम जा फ़िलहाल के आसरात बि नज़र न पिया अचनि। लुक लुक करनि मां कुझु इलाइक़नि में बरसाति थी सघे थी, छो त निमी जेका आहे उहा मथे आहे ऐं निमी वारियूं हवाऊं मथे मौजूदु आहिनि। इन जे करे कुझु इलाइक़नि में ककर ठही सघनि था, कुझु इलाइक़नि में तेज़ हवा ऐं गजगोड़ था करनि, कुझु इलाइक़नि में कुझु वक़्त लाइ सुठी बरसाति थी सघे थी। हीअ जेके लुक ककर हमेशह अप्रैल मई में ठहनि था, का नई ॻाल्हि न आहे। गर्मी बि अगरि ॻाल्हि कयूं, काफ़ी दोस्त पुछंदा था हिन साल वॾी गर्मी आहे, त गर्मी का ख़ासि न आहे। गर्मी इहा जेका नॉर्मल हले पई, जेका हर साल हलंदी आहे। बहरहाल उत्तर सिंध ऐं विचोली सिंध में कुझु वधीक रिकॉर्ड थिए पई, उनजो सबबु इहो आहे जो ॾखण जी हवाऊं जेके आहिनि उनमें कुझु घटिताई आई आहे। बहरहाल वरी बि अगरि ॻाल्हि कयूं त ॾखण सिंध में जेके ॾखण जी हवाऊं आहिनि उन जे करे उते गर्मी घटि आहे। त इहे हवाऊं जेके आहिनि वक़्त पे था हलंदियूं रहंदियूं। हिकु ॾींहुं इन जी स्पीड वधी वेंदी त वरी 2 ॾींहं इन जी स्पीड घटिजी वेंदी। त इहो सिलसिलो जेको आहे इहो हलंदो रहंदो। फ़िलहाल के ख़ासि न आहे की अहिड़ियूं ॾखण जी हवाऊं जेके पूरी सिंध में लॻनि, अहिड़ियूं ॾखण जी हवाऊं जेके पूरी सिंध में लॻनि, अहिड़ियूं हवाऊं नज़र न पियूं अचनि। त विचोली ऐं उत्तर सिंध में कुझु हवा झटका हलंदा रहंदा जंहिं सां कुझु मौसम सुठो हूंदो। बाक़ी उत्तर सिंध में गर्मी जो ज़ोर वधीक हूंदो ऐं को बि अहिड़ो बरसाती सिस्टम फ़िलहाल नज़र न पियो अचे। हीअ लुक लुक करण मां बलोचिस्तान ऐं सिंध जे कुझु इलाइक़नि में बरसाति थींदी रहंदी। त फ़िलहाल बलोचिस्तान ऐं सिंध में को अहिड़ो ख़ासि मग़रबी सिस्टम नज़र न पियो अचे ऐं गर्मी जेको आहे इहा उत्तर सिंध ऐं उत्तर बलोचिस्तान जे कुझु इलाइक़नि में कुझु वधीक हूंदी। ॾखण ऐं विचोली सिंध ऐं बलोचिस्तान खां मतिलबु त कुझु वधीक गर्मी हूंदी उत्तर बलोचिस्तान ऐं उत्तर सिंध में, छो त उते जेके आहिनि ॾखण जी हवाऊं घटि आहिनि ऐं गर्मी जो ज़ोर उते बरक़रार वधीक रहंदो। त दोस्तों इहो मौसम जी मालूमात जेका मूं तव्हांखे ॾिनी आहे। अगरि ॻाल्हि कयूं त मई जे आख़िरी ॾींहंनि में मग़रबी सिस्टम मतिलबु त हिकु नज़र अचे पियो जो कमज़ोर मग़रबी सिस्टम आहे जेको बलोचिस्तान में बसतूं वसाए सघे थो। पर उनजी रिपोर्ट तव्हांखे जल्द ॾींदासीं। त फ़िलहाल ही लुक लुक कर आहिनि, इन मां सिंध जे कुझु इलाइक़नि में बरसाति थींदी रहंदी। ख़ासि करे जेके वधीक इम्कान आहिनि ओलह ऐं उत्तर सिंध में आहिनि। त मौसम आहे इन में तब्दीली थींदी रहंदी आहे। अगरि का बि तब्दीली थी त इनशा तव्हांखे वक़्त ते मालूमात ॾींदासीं जीअं तव्हां वक़्त जो कमकार करे सघो। त दोस्तों महिरबानी करे असांजे पेज खे फॉलो कयो, वक़ार अली व्लॉग जो कोई मुंहिंजो पेज आहे ऐं वीडियो खे भले का त शेयर कयो ऐं कमेंट कयो। महिरबानी कर।